कि हमर घर आने वाला आए हेबे सगा, कौन सगा है तेला मैं नहीं जाना संगवारी हो, तो जाए के बाद ही पता चलही। सादा कोकड़ा के हरियर चोंच, मार्ग दागत फरिया म पोंच। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हरों मालती निषाद अउ आप सबके स्वागत है मोर यूट्यूब चैनल मालती निषाद सीजी में। संगवारी हो, अभी है बिहिनिया वाला बेरा अउ हमर घर के काम हो गे संगवारी हो। एदे अउ नमो नारायण मन हा भात खाए बर बैठे अउ टिट्टिर टिट्टिर करथे संगवारी हो। इतना टिट्टिर हा, इतना टिट्टिर हा, एक कन में एकदम अउ आंगनबाड़ी जाए के नाम में खतरा है। काली गे रिहिसे अउ आज वहाँ फिर नहीं जाओ। अब ये दे, हाँ, ये दे, एक दिन नहीं जाए, एक दिन नहीं जाए संगवारी हो, आ के चले रखे झुंझी माता हा। इतना टिट्टिर हा, इतना टिट्टिर हा। तो संगवारी हो, आज मेहा जात हों अब्बड़ दिन बाद खेत। वैसे मेहा काम करे नहीं जाओ संगवारी हो, मस्ती करे जात हों, है ना? तो वहाँ फुल एंजॉय होही और साथ साथ निंदाई भी होही। आज हमन ह निंदबो संगवारी हो। थोड़ी नहीं जाबे सोच बाई स्कूटी। तो चलो संगवारी हो, आज हमन हा खेत जात हन, तो बने रहो हमर व्लॉग में। आज देखबो हमर धान कतना पान होहे तेला। से मामा रोज जाथे, मैं हा पहली बार आज जावत हूँ। रोपा ओपा लगिस तभो नहीं गे हवे ए साल तो, मतलब 3-4 महीना बाद आज पहली बार खेत जात हूँ। तो बने रहो हमर व्लॉग में लगातार संगवारी हो। भूमि नहात हे। अबे तो वीडियो बनात हो रे। का संग धर लिस संगवारी हो एदे। अउ हमर बाबा बैठे हे, देखो, है ना बाबा? कहाँ जाबे ते हा? नदिया। हाँ, नदिया जा। नहीं तो बोल तो नहीं जाऊँ। मैं हा खुद नहीं जाऊँ, मैं खुद स्कूल जाहूँ रे। ते आंगनबाड़ी चल। मैं कपड़ा जोरहूँ। का कपड़ा जोरबे रे? चल। मैं जाऊँ। कहाँ जाबे? कौन से मंच कर रबे? जान त मोला काहे? तुहे सब जा कहे कि समझी। चल आंगनबाड़ी जाए बर जा, जा नहाल जाबे। तोर मम्मी सना कर हड्डू पकबे कल डुबके रे रितेश मन सन घातिस ने। ऐ? रितेश ह खुद नदिया जाही अपन माँ से। संगवारी हो, देखो अभी हमन ह जावत हवन खेत, सब अपन अपन रास्ता धरे हे एदे। अउ ये संग धर के आइच गे संगवारी हो, रास्ता में बैठे रिहिस हवे, संग धरेच रिहिस हवे जाहूँ करके। अउ हमन ह ना दूसरा रास्ता जावत रहेन त देख डरिस अउ रोवत रोवत आगे संगवारी हो। का करबे रे, बता ते हा, का करबे खेत म? ददरिया गाबे? त खेत म कोन मछरी पकड़थे रे? धान बोआ गे हे तेमा, हैं? हैं? धान ह बोआ गे हवे, हमन नींदे ल जाथन, त काय करबे ते हा? तहू नींदबे, त ते धान में बूड़ जाबे गा। पूरा कपड़ा में हो गए, और शाम में मैं आ रहा होता। ओ रोपा लगाए के दिन हरे, अभी नींदे के दिन हरे गा। हाँ। त कैसे नींदबे ते हा? ज्यादा हो गया रे अभी। पूरा एक ही दिन नाच रहा, तो पूरा गिर गया। चल टेंगे टेंगे करके बता संगवारी मोला, टेंगे टेंगे। टेंगे टेंगे रे टेंगे टेंगे, टेंगे रे टेंगे टेंगे। संगवारी हो, एक बांध जो कि गर्मी के दिन में एती खा पूरा सुखा जथे डहन के। चलो संगवारी हो, मन ला दिखात हन हमर मन के खेत ला। हमर बाहरा खार वाला आवत हन संगवारी हो, आज हमन हा नोए रे। अरे मिर्चा पेड़। माँ हित घुई पेड़े का वो? इही घुई हरे नहीं, घुई लीम हरे संगवारी हो। देखो, एहे म बहुत रेरथे दे। अदे, माँ हा भी दतवन टोरत हे दे। हमन जाथन खेत। हमन जाथन खेत, अउ आंगनबाड़ी जात नहीं आ संगवारी हो। नाव का बोला? पढ़ी नहीं, तो समझ में आ जाही। दतवन। कुकू, कुकू, कुकू। संगवारी हो, फाइनली हमन ला मिल गे दतवन, बमरी वाला दतवन। ये दे, नमो नारायण भी घसत हवय। अउ एती ना पूरा ढेस बोआ हे संगवारी हो। देखो, हमर नो हरे, पड़ोसी वाला हरे, हमरो भी हे। कोन हरे? खाली गंगा मिर्च मत ध्यान गा तोर। संगवारी हो, फाइनली हमन आ गेन हमर खेत। अउ देखो, अतना में ढेस बोआ हे दे। अउ ये दे, ये हरे हमर खेत, जेन में धान बोआ हे, जेन ला हमन नींदबो। अउ ओती अउ खेत हे। तो आते ही हमन सबसे पहली करत हन पेट पूजा, काबर कि अभी बज गे हवय सुबह के लगभग 8:30। तो पहली पेट पूजा करबो, ओकर बाद नींदे बर बैठबो। ते त खा डरे हस जी, तोर छुट्टी हे। भात नहीं बाची त। कैसे नहीं बाची? नहीं भाई। दे दे भाई, दे दे, दे दे, दे दे, वही कटोरा में दे दे। नहीं भाई। कटोरा में दे दे। भाई। तो चलो संगवारी हो, पहली भात खा लेथन, ओकर बाद आप मन से मिलबो। भाटा। संगवारी हो, आप मन ला एक कहानी जनवावत हव। सादा कोकड़ा के हरियर चोंच, मार्ग दागत फरिया म पोंच। एला आप मन कमेंट करके बताहू, का हरे तेला? सादा कोकड़ा के हरियर चोंच, मार्ग दागत फरिया म पोंच। एला आप मन ह कमेंट करके बताहू कि एकर मतलब का होथे तेला, है ना? ये जनौला हरे। हमन ह आए रहे हन खेत नींदबो कहिके, अउ जस्ट खाना खाए बर बैठे रहे हन, तो पापा के फोन आइसे, पापा के फोन आइसे, त वो ह बताथे कि जल्दी घर आओ कहिके। तो घर एकर सेती बुलात संगवारी हो कि हमर घर आने वाला आहे बे सगा, कोन सगा हे तेला त मैं नहीं जानव संगवारी हो, तो जाए के बाद ही पता चलही। तो हमर घर आए हावे। हाँ? मुँह नहीं देखे ना, हमन मुँह नहीं देखे त कैसे जानबो कोन सगा हरे कि? तो संगवारी हो, हमर घर आए हवे सगा, तो हमन ला घर जाए ल पड़त हे। भात ला निकाल डरे हवन, खाबो कहिके आधा अधूरा खाए भी रहे हवन, अउ पापा फोन लगाइसे कि जल्दी आओ के, त हमन ह जावत हन अभी घर। कोन सगा हे ते ह आप मन ला घर जाए के बाद पता चलही संगवारी हो। तो अभी हमन नहात हन, नहा के बाद खाबो संगवारी हो, आधा पेट खाए रहे हवन, तो आज निंदई नहीं हो सके। देखो ढकार भी आत आधा, दो तीन कौरा खाए रहे हवन ना, तो ओला हमन रख देन भात ला, आबो त खाबो, काबर कि नहाना जरूरी हे। अगर घर जाबो ना तो नंदिया जाए लगही, ओकर से अच्छा नीचे ले नहा के घर जाबो संगवारी हो। तो संगवारी हो, मस्त नींदबो कहिके मन बना के आए रहे हन, नहा हन, खा हन, अउ जावत हन घर। अउ मस्त मैं नींदहूँ कहिके मस्त हरा वाला कपड़ा पहन के आए रहे हूँ कि मस्त दिखही, वीडियो बनाहूँ त ऐसे कहिके। लेकिन नींदहूँ त अच्छा दिखही, मस्त खेत वेत में अच्छा लगही, इसे करके मैं हरा वाला सूट पहन के आए रहे हूँ ये दे। लेकिन मैं जावत हूँ घर संगवारी हो, माँ भी जावत हे ये दे घर। हाँ, पूरा मन गए हो गए आज के, तो मस्त नींदबो कहिके आए रहेन। चलो कोई नहीं, अउ आ जाबो एक आध दिन। आजे लास्ट नींदई बचे रिहिस का माँ? संगवारी हो, ये साल के धान मोला बैठाहा बैठाहा असन दिखत, ठीक से नहीं उठ पा हवे। अब एती गर्मी लगही तब उठही, है ना? चलो नमो ला अब स्कूल भेजहूँ। अच्छा होगे घर जाथन ते नमो फायदा होही कि वो स्कूल जाही, नहीं त आज नहीं जाओ कि एकदम ये करत रही सबे। चलो संगवारी हो, हमन जे मेड़ में रेंगथन ना, ओ मेड़ में पूरा पोनी पेड़ बो हवे, काबर कि ए मेड़ जो रहिस ना, वो बहुत भसक जाए बरसात, त मेड़ मत भसके कहिके, मैं आघू मा हूँ धुन ते आघू मा भी, मेड़ मत भसके कहिके पूरा मेड़ मा पोनी बो दे, ताकि मेड़ ला बांध के रख सके। चलो, चल तैयार होबे, जाबे अउ। टाटा कर दे बेटी, टाटा रे। एती ओती ओ तोर मम्मी ल रे, तोर मम्मी ल या। ओ पापा ल देखा तेकर सेती हरे। वहां नंदिया जात हे। ए अद्दे वो, उठ, उठ, उठ बेटी, उठिया, उठिया, उठिया। संगवारी हो, हमन आ गेन खेत ले, खेत ले नहा कहा। अउ देखो ये भाभी आहे। ए! हमर बुआ के, अरे संगवारी हो, बहू मतलब हमर भाभी, अरे देखो। लजाते हे अउ भैया हे, भैया हे देख। देखो, अरे भैया। तो एकर सेती हमन ह आए हवन, अउ भाभी नहाए ल गिस हावे ना, तो घर में भी कोई नहीं रहतिस, तेकर सेती। ए, इधर आ, ओ, ए, धरा थे। नमो धर के ला। संगवारी हो, मैं रोल मारत हूँ मिस होशियार के। वो कथे, पापा के पैसे बचाने के लिए हम कर देते हैं लाइट्स को ऑफ, है ना? पापा के पैसे बचाने के लिए हम कर देते हैं बिजली को बंद। हाय, मैं हूँ डोरेमोन। हाय फ्रेंड्स, हाय फ्रेंड्स, मैं हूँ डोरेमोन। संगवारी हो, त सगा मन घर गिस ना, तो फिर हमन खेत जाबो कहाथन, काबर के अभी 11 बजे, ज्यादा टाइम नहीं होय, ज्यादा कन नहीं देख लिए। त देखो, लइका पिचका सब संग धरा संगवारी हो, ये दे। संगवारी हो, देखो, फाइनली निंदा गे माँ हा। तीर तीर लहे करत हे, अउ एदे तीर तीर बाचे, त तीर तीर ला नींदबो अउ। ए देखो, का बने गा ज्यादा? का हरे हो? करवट, कुटकी। हाँ? ये देखो चुहकी मोर सबसे फेवरेट बने, अच्छा लगथे वो। पूरा करहा दिखथे। अहू हो, अहू हो गए तब। हमन तो छिटई वाला बारे में तो जाते नहीं। वाह, जाना तो होगा, मैं तो बड़ा कन फैन निकाले होगा। हाँ, वो दिखथे ना, ऊपर से दिख जाथे। मैं तब बड़ा कन निकाले होगा, उसने भले वो छूट जाथे, ते बात अलग है। कुटकी हरे का? ज्यादा मोटा जाथे ते ह। एला गंगा मन बोहे कि कोन बोहे? वो कइसन बन असन दिखथे एला। संगवारी हो, हमन आ गेन घर। घर आते ही हमन ला लग गे भूख, त भात ला निकाल रहे हन, लेकिन साग नहीं रहिसे। त हमन बनाथन इमली के चटनी। इमली ला लाए हन संगवारी हो, उही डहन ले। हमन बनाथन इमली के चटनी, एक नंबर, वाह, मुंह पानी संगवारी हो। राइट, कई, राइट, राइट, कई। लाल लाल दिखथे तब मजा आथे। अभी हमन भात खाबो इमली चटनी से। कई लगी संगवारी हो इमली के चटनी ह। हाँ, मुंह पानी आ गया। अब देखो। पानी लाना जाना हो। ते लावे का पानी ला।